कि चंपा कली गुड़ खा के मती। सास के वहाँ चढ़वा गए हो, मम्मी से कह दो है अपनी, रोज ना रोज ना चढ़वा, रोज ना स्कूल जासो। कह दीजिए तो कौन तो मताई से डरात है, बाप तो है नहीं है, कहो। हमें कहा था मम्मी से क्या हो गया, जाके अपनी। कह दीजिए, चलो या चंपा कली गुड़ खा के मती, बानियन ने लठ दे सो भौंकत भागी। ऐसी। किसको मिलेगी, किसको मिलेगी, चंपा की जवानी किसको मिलेगी? इसको मिलेगी ना उसको मिलेगी, मेरी जवानी किसको मिलेगी? जे कौन बित गई, वो तो जेठन में तो अजी बित जात बर्रे से। राम धाई देख तो इन्हें तो बिल्कुल मोय याद नहीं आ रही, फोन लो नहीं लगाओ, 8 दिन हो गए। उधर दिल्ली, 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 मैं तो अकेली डरी रहती। का करो जावे? कोई सा सेटिंग बनावे के का करो तो। एक आध लाला मिल जा तो ऐसो कि बिल्कुल, मतलब जिंदगी के लाने आओ, सही रहत है सेटिंग। मेरी जवानी बड़ी मस्त मस्त है, मेरी जवानी। मम्मी गाना गाओ तो रहेगा, हमें स्कूल जाना, दद्दा कह दे। इतने बड़े को मोता जा रहे करने, अब हीरा सो तो लग रहा। ड्रेस कभऊँ ते पहरत नहीं है, सो बस्ता उठावा कर दिया। तो मौसा गुस्सा होता था स्कूल जा सो, ड्रेस वो करना, ड्रेस पहन के आएंगे। तूने पहरी है, पहले रही थी सो ऐसे ही डई, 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 बस फेंकाई गई। चलो जाते हैं, ऐसा ही आज जाए ऐसा ही। हाँ, जाओ, हम कह रहे हैं। हाँ, कह दीजिए। कभऊँ ड्रेस नहीं पहने, आज ही खुद ड्रेस या पहने, वो सही तो मोर दिमाग खराब है, मन नहीं लग रहा अकेले घर में। कितो बड़ा हो गया ये, अबे लो तज्जा है, मुँह करने अब। बाप आ नहीं रहा है। देख जुन जो चलू आए की चढ़ाके है की मताई को ना आवा चंपा कली। चला पानी को चढ़का आए। हाओ, कज्जी संगे के चंपा कली गुड़ खा के मती। सास के हमारे चढ़का आए हो, तो मम्मी से कह दो है अपनी, रोज ना रोज ना चढ़का, रोज ना स्कूल जासो। कह दीजिए तो कौन तो मताई से डरात है, बाप तो है नहीं है, कहो। हमें कहा था मम्मी से क्या हो गया, जाके अपनी। कह दीजिए, चलो या चंपा कली गुड़ खा के मती, बानियन ने लठ दे सो भौंकत भागी। ऐसी चढ़काऊं ने अपन उत्साह है रोजीना, तो का लेने आऊं दा की मताई देख ले, अपन खाए ली। इतनी बैठी आऊं दो। आओ। अब ला चलोगा। मम्मी है। काय होगा? और मैं तो भी लगा बेटे यार, तू डरता भी कहने लगा चंपा कली, बानियन ने लठ दे सो तो मम्मी भौंकत भागी। चलिए, कौन ठट दिया चढ़का? आओ, चलो। हमें कंडा काट देने। चलिए, मैं बताऊं। चली आओ थी। कौन? ये बैठी थी मम्मी, ये लड़का इतने स्कूल जाते हैं सो। तुम्हें शर्म नहीं लगा था अपने मन से? अध बूढ़े तो हो गए, जो का मोड़ी मोड़ा नो चढ़काओ, स्कूल जा सो बोली जा पावे नहीं। जो वा क्या तू? हम नहीं किया रे, इनकी हाव में हाव हम करते। अजी करते चंपा कली, मम्मी ने कोई खा पानी आता सो तो मम्मी भौंकत भागी, करते जी रो। जो खा, ऐसो खा जो। अब लो हमें नहीं है तो पता, अब तो गाँव के कत्ते के तुम मतलब सुबह मैंने तो कह दी थी कि तुम इतनी अच्छी हो। कौन है गाँव को, कौन ठर दी के? अरे बिलात का तो काय? हाँ। तो बैठ जा, सास को भगाने लगूंगा। ये रोज ना, रोज ना, रोज ना, रोज ना चढ़काओ तुम। तुम्हें शर्म नहीं लगा थू लाला? अब नहीं चढ़क मले, मोते कह दे तो कह, अब कह ऐसी मम्मी से कह देने में क्या चढ़काऊ दूं भाई? तो बाल बच्चो स्कूल जा रहा भाई, ऊके पढ़न दो, तो मुँह लगा ले रहा। अरे तो मैंने तो कही ये थी कि जो काकत के चंपा कली गुड़ खा के मती, बानियन ने लठ दे सो भौंकत भागी। कहाँ से जो आ का, कैसो का, मुझे तो समझ नहीं। के का तो भौजी अपने ना आज। कौन है लोग यहाँ तो क्या, हमारे तो डुआ लिया। अब नहीं क्यों सो मैं ले सॉरी। सॉरी कौन पकाएगा? ले। अपने पकड़ो। अरे ले सो। ठीक है। हाँ। अब स्कूल जा। हाँ, अब नहीं क्यों। और अगर कोई ने कही तो हमें बता देते। हाँ, हम बता। सान में चप्पलें दे हम। सो का भौजी ऐसी काहे कज्जी हुए? हमें का पता करना, हम तो आज तुम्हारे मुँह से सुन रहे हैं। सो, मतलब हमने तो देखो सुनी हमने थी, हमने देखो ऐसी अपने मन से तो बना नहीं लिखा है। तुम वो ढूंढ के बताइए वो कौन है। हम बताएं भौजी, अब तुमने कह दी तो हम बताएं। हाँ, तो नोने होश में, ठीक है? हाओ, हाओ। हाँ, तो हमारा लड़का स्कूल जावे, और कल देख नहीं लेवे, ना सुन लेवे। हाँ, हाँ। हाँ, तो। सास को देख, अब का इतने अलग है होगा तू, कि हमने तो अकेले हऊ में हऊ कही थी सास को। अब नहीं के यहाँ उन्हें देख के डायलॉग गा तू। हाँ, तो मैं तो बैठू तो बाहुन खा रही थी, लेकिन कई की मम्मी अच्छी है नहीं। वह का? यहाँ पर कहते हैं, जा फिर मैं देखें ले, तो नहीं बताऊँ ने वो कछु। सास की है ना, तब बे बगा ठोक दे पुए में। तो अच्छी यही लगन लगी, मैं तो जाना तू ऐसी हुई जे बूढ़ी ठेड़ी सी चंपा कली ना है सो। जे तो वास्तव में चंपा ही ऐसी क्या है। इनकी घर जात, और फिर मैं ये सेट करत। जब देखत मैं इसे सेटिंग ही बना के देऊं, अब को आदमी है नहीं, सो जरूरी भी हुई जाए, घर ही जात ऊके। देख तो, लुगियां तो कंडा सहम नहीं लगी जाए। देख तो मोसे कैसी किया, चंपा कली गोए खा के मती, लुगियां तो सहम लो नहीं लगाते, कछु काम धंधा। अब बता, मोई चेक करी रही गाँव में आदमी का करे, मो पतो नहीं है, मो आज पतो आ पाओ। मैं एक आध दिन अच्छो दबकाऊं अगर फूंदा के वो के हैं तो झगड़ेलू बना लन दे। भौजी सॉरी। कै की सॉरी? अरे वो कह रही थी हमने चंपा कली गोए खा के मती बान। बस, बस, बस। हाँ, जैसी लठ डाल पोंकत भागी। सॉरी ऊके लाने। तो हमें नहीं अब सुनने, हो गई तुम्हारी सॉरी। हाँ, हो तो गई, ये लोग ये बन नहीं आज। हमारा तो कछु बन में अब ने करो ऐसे। अब कब गुस्सा होई राम जी, हमें पतो नहीं तो का तुम ना आवा चंपा। है तो ऐसी को कत भाई। अरे तो गाँव भर का तू सुमे ने कह दई। लेकिन अब जो कैसा है कि नाक काट डाए हम। आओ। राम धई लो। उन्हीं के संग बैठ के कह रहे थे नाक काट रहे। अब लेकिन हमें पतो नहीं तो का तुम हो ना चंपा कलिया। अच्छा। हो। हम तो अकेले कली जानत थे तुम हो ना। हैं? कहते नहीं है, तुम्हारी सास कहने थी, हमारी कली दिखानी सबने की तो ना कलिया। देखो तुम झूठ क्या कह रहे हैं। तुम हो कौल राम धई, अब भाई में आ जाओगा, मैं लाभी कत होवे तो। हाँ, हम ही को मार दीजो। मतलब कहबे बाई ये कही। कहबे बाई, कहबे बाई। वैसे तो तुम राम धई लो, अबे 16-17 साल की हो नहीं। तो अखुन का भाई उमर है मोरी? लेकिन ते आदमी ते और याद बूढ़ो सब में लगा तुम्हें। भज्जा की उम्र 26 साल है, बताई नहीं है कहूँ। पतो है, लगत भी है देखे में। हाँ, हैं, वे तो लगत नहीं, वे तो हैं, उनको आधार कार्ड देख लियो तुम। 1999 है। अच्छा। हाँ, 27वीं साल में लग गए वे। चलो देखें। देखो, हमारा मतलब जो कब पतो चल जा तुम्हें, वो तुम गलत नहीं सोचियो। सही में हम खुद लाला, अब तुम बोल रहे सो बता रहे। देखियो, दिल्ली में रहे तो मैं तो अकेली डरी रहा। बताओ तो जानी सोचत गई इतनी खूबसूरत बीबी और दिल्ली जाए जी, ऐसो नहीं कछु जैसे, तो और सोचन लगता आदमी है क्या नहीं? वह कुन्नन तय काय भी खाबी की जे दिन आते हो, मैं तो अकेली डरी। अरे अकेली नहीं है तुम, जानी सोचने हम तो हैं। समझ रहे हो? हैं? हाँ, मतलब हम तो हैं, मतलब काम वाम के लाने कछु के भी बता दियो, आधी रात के फोन लगा दियो, हम तो दौड़ा दौड़ा, तो लिखो नंबर। मैं सोचत ते फंसावे की, लेकिन जो तो अपने आप से फंस रहा हो। मो लगत बन रही सेटिंग, यही से बना ले, का करना, काम चले अपना भाड़ में। का सोचे भौजी? कछु नहीं, हम सोच रहे हैं फोन लगावे का उन्हें आज। हाँ, हम फोन मोन का हम लगाउने। काहे? वो जा गड़ेलू मड़ेलू नहीं तुम खाएंगे, हमसे कहेंगे हम गोभी। जा कहीं। बताओ तुम जा गड़ेलू खावे लगी। अब का देखियो, अब है ना, अभी कल लगा ठेकेदार पैसा नहीं दे रहा, सुधारत नहीं है अभी। बुराई नहीं मानो सो एक बात कहत मैं तुमसे। नहीं माने, आज लो नहीं माने। सही बताइयो। I love you. हैं? हाँ, राम दी चंपा भौजी, मान जाओ। तुम मजाक तो नहीं कर रहे? अपनी कसम लो, मजाक नहीं कर रहा। I love you too. चंपा की जवानी अब हमारी। का? मतलब कछु नहीं। कछु कही तुमने? हमने जा गई कि अब चंपा भाभी हमारी। हाँ, हाँ। हाँ। वो तुमने का जबानी वबानी सुनी का? नहीं, नहीं, हटाओ, हटाओ। हाँ। चलो तो फिर हम बाद में मिलबी, कुआ पे लो आ जाइयो तुम। कुआ पे नहीं। कुआ पे हमारे भी रखे दद्दा। दद्दा की बहू की आँख। ऐसी नहीं कहा। अब कैसी नहीं कहा फिर? वो पै रहत ना, वही टपज्जा में। सुबह तो पै रहे, सुकून हमें हल्ला का के उन्होंने तो अपन वहीं बगल में बावा में अपन पल रहे। नहीं, कुआ पे नहीं। फिर किते? हमारी पोआ में। चलो तो पोआ में चलो भाई। अब भाई। तुम आज मैं रात के 7-8 बजे। चलो ना भाई, सो आज ये भी ते एक पप्पी दे दो तो। नहीं। जी तो है तुम्हारी बस भाभी बात है। मतलब अब है नहीं। हैं? बाद में। हाँ, चलो ठीक है, तो अबे जाए हम। पहली दाव में तो बहुत नहीं है। हाँ, बाय। बाय। हाँ, फिर मिलते हैं। फिर मिले। हाँ, जावे को मन तो नहीं कर रहा, लेकिन जा रहा है। हाँ, चले भी जा, हमारा लड़का आवत है स्कूल से। हाँ, लड़का तो ठीक है, के वो माफी मांग भी याद के दीजो। हाँ। हाँ, ठीक है, बाय। ठीक है, बाय। चलो जा, सही सेटिंग खा गई, बिना मेहनत करे फंस गओ। अब गड़ेली भाव में कछु ओए देखी जे। चल तो मो तसला भर ले आऊं, बासन मांजबे के लाने। ओ तो एक आदमी लड़का सेट करो, कोई तो खड़े नल पे देखो, मैं पटा लेऊंगे। कोऊ नहीं आ रहा है। ये तो आ रहा जी लाल। इन्हीं को सेट करें हम तो। चलो यार, ये भाभी तो है, पानी पीब जात ना मना। आ जाओ लाला। पिया दो भाभी। लो पियो। हलाओ तो ना, कोई ऐसे मन कहते हैं। आए लो, हलावे तो लागे। लो भज्जा, अब आ गया। लाला सुनो तो। हाँ भाभी। क्या कही? बोलो तो, तुम तो लंगासी आउत जाए। तुम्हें बहुत अच्छी लागत हमें। ये ऐसे कैसे भाभी, तुमने कह दिया अचानक से पानी पियावे के बहाने? नहीं। नहीं, तुमने पानी पियाओ, हम अच्छी लगन लगे? नहीं, हम बहुत दिन से देख रहा, आज ही नहीं। कई तो आज है मतलब। लेकिन हम भाभी में कौन बिदाते आए, हम तो बाल ब्रह्मचारी है। लेकिन हम बिदाउते हैं मतलब, तुम बहुत अच्छी लगत हमें। तो हम तो इसे दूर है भाभी, अच्छी लगत हूँ, चाहे बुरा, क्रीम पाउडर लगाओ, सो तो हम अच्छे दिखे ही। तो नक ले कहाँ जाओ, दूर कहाँ जाओ? अरे हाँ भाभी, कोनो देख ले, मोई गाँव में तेरा इज्जत है, कोनो किया हुआ दे, कोनो। तो ला, इज्जत तो लाला देखो सबकी होत। भाभी, ते मोर रोम रोम खड़िया हो जाते हैं, सनी पकाओ तो मत ले। को तुम्हें करंट सो लग रहा? वो करंट ये लगत मोय भाभी से, मोनियन से। क्या को पकाए? तुम समझ नहीं रहे, हम तुम्हें सही में चाहते हैं आत्मा से। हम सब समझ आए कि तुम हमें को फंसावो ही चाहते। तुम फंसावो गलत मतलब समझ रहे। तुम भाभी पानी भर लो, अपनी घर चली जा। प्रेम ही नहीं समझ रहा तुम भौजी को। तो प्रेम तो हम समझ रहे हो, भज्जा समझो जो भी बाहर है। तो का कहत भी तो डे। तुम भाभी पानी भर लो और मैं जात ऐसे, मतलब मुँह तो लगत बहुत करंट तुमसे। चले जाओ, सो बड़े यार, हाँ, बहुत कर रहा है। अब एक दाय में नहीं पटो सो का हो गई, मैं दूसरा ऐसो सेट करो, ऐसो मोहिनी मंत्र पढ़ो कि लाला तो बिल्कुल कूदते आए भौजी। भौजी की बाट में लंबी पूरी जुआई तो लौट गई, लेकिन बा नहीं आई। कितनो इंतजार का जा। मैं तो इके प्यार में उम्मा हो जात राम भाई। बहुत दम भर को प्यार होगा मोय तो। का होगा? तुम मैं ये मैं सोच रहा तो क्या बोलो, भौजी नहीं दिखानी, मोय होगा तुमसे देखो बिल्कुल भय ताकत को प्यार। आए हो। राम धई लो। ईमानदारी कर जो। तुम्हारी कसम लो। मोय से ज्यादा नहीं भाग छे। होगा। मैं मान नहीं सकता। तुमसे ज्यादा होगा, राम धई लो। हैं। चंपा की जवानी हमारे नाम। क्या का? मतलब, वो है तो है भाई, जो हकीकत है तो है। ये तो हकीकत नहीं बोले, इतना बुरा सो लग जाता। काहे तुम्हारी जवानी? अब देखो, कोई सामान्य आ जाए, तुम आदमी वहाँ बाहर में डरो। तुम्हारी तो खिल रही जवानी, 17-18 साल है तुम्हारी अब उम्र। सही कह रहा लाला तुम। लेकिन तुम्हारे घर वाले नहीं समझत, लेकिन हम समझ आऊ बात को अब। तुम समझ रहे लाला, I love you. I love you too. नहीं। अब बस यही तो कहने लगते। अरे मतलब मोए सो कूदे। जाके चल तो बेड़ा में चले दे टापरा में। चले। हाँ, हो जा। हम तो दू। अरे चले तो। तुम सही में बहुत अब मैं नहीं मानो अब। 10 लाई तो ही धो। इतने ही धो अंदर तो मुँह फेंक दे। ओ जी, मजा पड़ गा हो राम भाई। चलो जा कही। अब सीधी तुम घर चले जाओ, तुम अब हल्को सो आ जात। हाँ, सही कही। स्कूल से। ठीक है, बाय। बाय। फेंके मिली हो यही बेड़ा में। हाँ। हाँ, बढ़िया है। राम जी, भौजी ने मजा कर दो यार, तो बढ़िया है, लेकिन भौजी कछु भी कहो, अब देखत बाद में मिलो। मम्मी, हाँ। आ गए हम पढ़ के, भूख लगे, रोटी दे दो। अबे रोटी बनी ना, ना बनाओ मैं। अबे तो का नहीं बनी है, भूख लगी तो पता नहीं ना, स्कूल से मैं लेकर आए, मेरी भूख लगी आपको फिर। चिल्लिया का पे रहा, पढ़ाई के तो आ के पहाड़ ढकेल के आओ। तो भूख लग गई तो पढ़त पढ़त स्कूल में बैठे बैठे थक गए। तो लंच में तो मिला। लंच में आज हमने खाए नहीं है। तो तोई गलती के मोई? बड़ो आयन, हुकम चला रहा है, चिल्लिया चिल्लिया के, जो पड़ा उतरा माँ साहब। हाँ, भूख लगी, हमें कहा, हमें रोटी खाना है, रोटी बनी बना। जा तो भाई खा लिए, बस्ता धर दे, उन्ना मुन्ना बदल ले, खेल में ले आता ना, हाथ गोड़े धो ले। तो अबे तो भूख लगी फिर। तो जो लो बनी जात। हाँ, जो लो हम तो बाप की मूड पे को है। जो लो बस्ता धर के उन्ना मुन्ना बदल दे, जो लो बना दो है। सास को सर्विसिंग में लो नहीं चल पावा, सुन। नंदा जुताई हो जाती। भाभी को सी तो डरा सी तो नहीं तुम हमें? नहीं, ऐसो खेला नहीं लगाती अपन हल्के में। ये तो हल्के नहीं, अब ब्याह होगा तुम्हारा। वो तो है, लेकिन हमारा बचपन में गाँव नहीं है। अच्छा, तो अबे तुम कूदे ही नहीं? का कर रहे थे? कछु नहीं, जो ट्रैक्टर असन जुताई भी नहीं चल पाओ, सर्विसिंग रह गई की। अच्छा, तो तुमने करवाई नहीं उज्जे? अब इनकी सर्विसिंग नहीं भई ना, अब जब हो जाए जब देखीजे। तुम बताओ कैसी भगत है? तुम्हारी सर्विसिंग हो गई? तुम्हारी सर्विसिंग हो गई है? हमारी कैसे हो जाए अबे भाई, तो मजा लेने लगत, ब्याह भा रही है। अच्छा, जो तुम्हें पूरा पता है कि ब्याह के बाद सर्विसिंग होत है। अब तो तुमसे ज्यादा को जानत हुज्जे। हाँ, हमें बनाना है। लाला, हमें तो चाहे तुम मानत का नइयाँ। हमने तुमसे कही नहीं कि हमें अबे रन दो, जब हमारा ब्याह हो जाए तो हम उज्जे माने अपना पत्नी। तुमसे हमें डर लगा। देखो तो, इतने में तो आ गए हम जबलपुर बान्हो चाहती तो भाई खींचे चली आउती। ट्रेन से आ जाती, बस से आ जाती, मोटरसाइकिल से आ जाती कि भौजी से मिल भी जाने। तो उन्हें का नहीं बांधे लिया एकदम पछाई। हम सोच रहे उतने दूर का, मतलब तुम मान जाओ लाला। अरे हम ऐसे, हमें तुम मान जाओ। अरे भाभी, अब तुम देखो, I love you. तो बस यही याद आता तुम्हारी, हमें अब पागल कह गई। लव you to भाभी। हाँ। हो। तो सही है। अकेले अब हमारे जी में शांति सी आई। आई के नहीं? आई। लेकिन हमारे मन में अब शांति तना को रह गई। ये पूरा से कौन काम है चल रहा। तुम्हारे मन में रह गई? हो। अच्छा, जाए के रहे? हाँ। तो शाम के हमारे घर आजो। बस, बस, ये सुन के शांति मिल गई अब। ठीक है, तो हम जो आए। हाँ, हाँ। Bye. Bye, bye. Love you. Love you to, भाभी। टाइम से आ जाओ। बिल्कुल टाइम से, टाइम से पहले। चलो जान दो, आ जल्दी आ। तैं किते जाओ? तैं किते जाओ? मैं तो क्यों जात बा, तैं का भौजी के तैं खान जाओ, काई? खान नहीं जाए, वो फोन है, आ तो बच्चा वो उनके सो। हमारे पे फोन आ, तो पे कहाँ से आ गई? अरे तो का होगी, हम लगवा दें कि लो बात कर लो एक देवा तुम। तैं कैसे लगवा, हम लगवा। अरे कैसे लगवा देते? तैं नहीं जा सकत, आई बात समझ में तो ही। मैं कैसे नहीं जा सकत? ओ कई जो फूल। उसे नहीं, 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 ले। ओ, अब बहुत गलत कहा था जो तुमने। कैसो गलत? नहीं, वो फूल ही तो मैं तोड़ने चाह, हमें तोड़ा दे। तो मैं तोड़ा, हम अगर नहाने जा गई तो, ठीक है? और तुम नहाने न जा, नहीं जा। सुनो, न जानी हम पूरे घुसे। हम तैं घुस तो आ। चल, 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 अरे चल, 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 तैं चल। लोग लोग कहने लगा। नहीं, तैं लोग लोग तैं कहने लगा। अरे, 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 जो का मचो? जो हम जो मचा, जो इते को कह भी आ तू। चंपा जान, तुम बताओ एक जान, तैं जान, हमारी जान को अपनी जान के। ये तुम्हारे क्या मरे जा रहा है? तैं कब से कहने लगो पिया है? हम तो कहते बचपन से, पूछ ले। ओ जब भौजी जा 2 मिनट पहले मुंह पटा जो। तो पटाओ। तुमने ऐसा हमारे संगे क्या कहो, जा बताओ। नहीं, कछु नहीं करो, कोऊ के संगे नहीं करो। अबे तो हमें I love you बोल के गई थी, फूल ले। हमें बोली थी इनने, मतलब हमने बोली थी इन्हें, लेकिन जे हमन के बीच तो सब होगा। तो इनने हमें फूल दा तो जो तुमने तोड़ा, लव you कही। फूल है, बेवकूफ। अरे हमारी बात सुनो, लड़ो ना। क्या नहीं लड़ो? हम तुम्हें भी चाहत और तुम्हें भी चाहत। ये नहीं चाहत। नहीं, चाहत। हमें नहीं, चाहत। हम दो जनो चाहत। हैं, दो जन। चलो, सो कछु दिक्कत नहीं है, हम तो खुश हैं इमें। हमें दिक्कत है, हमें सोच नहीं होनी। नहीं हो सो, भाग जा। हम बाल ब्रह्मचारी, तुमने लव you कह के हमें पटाओ तो हम नहीं, हम ही हो सो चले, नंता तैं ना जा। खाओ, न करो। निकल जा। तो सोच होने। हमें सोच नहीं होनी। जा तो। जाओ तो। जा। सास की चूतियन से बातें कर। तू ये देख तो गाँव भर में और हल्ला ठोक दें, तो चंपा कली हमारी यार। मैं का जानूं? लेकिन मैंने किसी को कानो कान खबर नहीं होन दई। तैं तुम आदत सुधारो अपनी का तुम ऊके तो मैं शकल को ना सूरत को ऊके ऊपर दे रहा तुम आवागा। मैं तो ऐसे ही मजाक सी उसे कही थी, उन्हें सांस ही ले ला। नहीं, नहीं, जा। तुम्हें छोड़ के देखो तो। चलो तो फिर आ जाओ। चलो, चलो तो चलो। चलो।